है आप लोगों के बीच। ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा, आँख असरा में बा जिया बनम घबराइल बा। छठ पूजा का दिन है और मतलब पति उनके बाहर रहते हैं ना, बहुत सारे पति बाहर कमाने जाते हैं ना, तो बस वही पत्नी कह रही है अपने पति से फोन पे, ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा, आँख असरा में बा जिया बनम घबराइल बा। चिट्ठी लिख ले घर छठ करत बानी, कैसे दौड़ा ले जाए घाटे जिबड़